नासिब फरीदाबाद गर्ल्स हाई स्कूल जी हेड मास्तरियाणी जी गैर हाज़िर रहण खिलाफ़ इलाइक़े वासियुनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन हवाले सां ॾिसूं था मेरान जी रिपोर्टर नियाज़ हुसैन चांडवे जी हीअ रिपोर्ट। फरीदाबाद गर्ल्स हाई स्कूल जे वटि मौजूद आहियूं। हिते सियासी समाजी माण्हुनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। असीं हुननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हुननि जो वधीक छा चवणु आहे। जी गर्ल्स हाई स्कूल फरीदाबाद आहे जिते सभई शागिर्दाणियूं हिते पढ़नि थियूं, पर अफ़सोस सां चवणो थो पए हिते जेके भी टीचर आहिनि सभु वीज़ा ते वियल आहिनि। असीं सिंध जे सूबाई वज़ीर सरदार शाह तालीम जे वज़ीर खे अपील कंदासीं, हिते जी हेड मास्टराणी रखी अथसि लैला भुरगड़ी, जेका केतिरनि महीननि खां गुम लॻी पई आहे, ड्यूटी पे न पई अचे। उनखे शिकायत करण बावजूद टीओ ऐं डीओ खे वो चवे थी मूंखे सियासी पनाह आहे, मां ड्यूटी न कंदुसि। असांजे ॿारनि जो मुस्तक़बिल तबाह लॻो पियो आहे। लखे रुपए जी SMC फंड हीअ स्कूल आहे जेके हड़प कया विया आहिनि, न फर्नीचर आहे न पढ़ाई आहे। असीं फौरी तौर ते मुतालबो था कयूं सही सरदार शाह खां फौरी तौर नोटिस वठे, इन मास्तरनि खिलाफ़ कानून जी कार्रवाई करे, न त ॿी सूरत में असांजो एहतजाज जारी रहंदो। फरीदाबाद जो वाहिद स्कूल आहे। ही काछे जी पट्टी में सभई शागिर्दाणियूं हिते तालीम पढ़ाईंदड़ आहिनि। लखे रुपया SMC अचे थी, उनजे बावजूद हितां जी जेके उस्ताद मुक़रर थियल लेडी टीचर उहे वीज़ा ते वियल आहिनि। एडमिनिस्ट्रेशन जा DO आहे, TO आहे, जेके असां शिकायत कई आहे। उहो चए थो बाबा इनखे सियासी पुठ भराई आहे एडमिनिस्ट्रेशन खे, ही तव्हां भली दाऊं कयो। बाबा असांजो जाइज़ दाऊं आहिनि, असांजे नंढड़े मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल तबाह थिए थो। असीं इहा घुर था कयूं सिंध हुकूमत खां, सूबाई वज़ीर से सरदार शाह खां ऐं ॿियनि वस वारनि खां, त इन करपट मास्तरियाणी आहे उनखे ड्यूटी चोर खे पाबंद करे असांजे मुस्तक़बिल न्याणियुनि जो बचायो वञे। लैला भुरगड़ी खे हटायो का सुठी मास्तरियाणी ॾियो त असांजे ॿारनि जी तालीम बचाई वञे। ॿी सूरत में न त असां एहतजाज वधीक रिकॉर्ड कराईंदासीं। मुज़ाहिरनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी हिननि हेडमिस्ट्रेट लैला भुरगड़ी ख़िलाफ़ दाहींदे चयो त हू केतिरनि ई ॾींहंनि खां वठी जेको आहे स्कूल न पई अचे, ऐं जेके टीचर्स आहिनि उहे बि कुझु पैसनि एवज़ जेके से इंकशाफ थियो आहे त वीज़ा ते वियल आहिनि, जेके स्कूल न पियो अचनि। काछ जो वाहिद स्कूल आहे जेको तबाह हाल आहे। हिननि आला अख्तियारनि खां मुतालबो कयो त इन मामले जो नोटिस वठी हेडमिस्ट्रेट सुठी मुक़रर करे असां काछे वासियुनि जी तालीम बचाई वञे। कैमरामैन सां गॾु नियाज़ हुसैन चांडवे, मेरान TV फरीदाबाद।